इस महल में ना तो बड़ी दीदी है, ना तो माँ मंत्री है। सबको सब कहाँ चला गया? मुझे अचानक बहुत जोर से पेट में दर्द हो रही है। हे ईश्वर, मैं इस समय बड़ी दीदी को आवाज लगाती हूँ, देखती हूँ बड़ी दीदी कहाँ है। हेलो, आगे उठा लई गेदा आरतिया सहोदरी, महला लगे अमरो महला लगे अमरो। अरे भाई, क्या बात है? इस समय तुम अपनी आंखों से आंसू क्यों बहा रही हो बहन? बहन, मुझे पेट में बहुत जोर से दर्द हो रही है। क्या तुम्हें पेट में दर्द हो रही है? हाँ दीदी। क्या मैं तुम्हें किसी डॉक्टर को बुलाऊं क्या? नहीं बहन, डॉक्टर की आवश्यकता मुझे नहीं है। मैं इस महल में एक बच्चे की माँ बनने वाली हूँ। ओह, तुम एक बच्चे की माँ बनने वाली हो। हाँ। इसका मतलब किसी डॉक्टर को बुलाऊं क्या? हाँ दीदी। मंत्री जी, मंत्री जी, ना जाने कहाँ रहता है मंत्री जी। यहाँ आइए पहले आप। छोटी बहन को पेट में दर्द है, डॉक्टर को नहीं, किसी डॉक्टर को जाइए बुला कर ले आइए। आप जाइए, किसी डॉक्टर को बुला कर ले आइए। बहन, यहाँ से महल चलो। ठीक है बहन। लेकिन लेकिन क्या? सोनापुर शहर की तो मेरी रीति रिवाज मालूम नहीं है। जिस समय प्रसव होती है, हाँ, सोनापुर शहर में प्रसव होने के समय आंखों में 7 दोबर पट्टी बांधते हैं और सर को कोठी में डालते हैं और पैर को चूल्हा में डालते हैं बहन। ठीक है बहन, अगर सोनापुर शहर का रीति रिवाज ये है तो मुझे जल्द से आंखों में पट्टी बांधी बहन। ठीक है। आगे जे हो जे हो। चलो भाई। कहाँ सहोदरी, उहे हार के करबई महालनी, तोहरो जबा शनिया जमान के आजुली हबई हीरा दे गेला। रुको, टागरे के आवाज लगवा दो। हेलो, आइए, इसमें टागरे को आवाज लगाते हैं। कैमरा वाला ए उन्ना कना घुमा दो, टागरे में तोड़ लो, तोड़ लो एथी जे फिर बोलो। हेलो, हेलो से के डर? के बोले छो हो नुनू बेटा? तोरा पोता। हमर पोता? तब गे। ओ चिटफटवा छै की रे? आ चिटफटा नहीं हो। तब बजरंगिया रे? बजरंग यो रह गे बुढ़िया। के हगना बोले छै? जो के बुढ़िया हगनो नहीं है। तब? हमर संजीवा गोसाई वाला। ओ की बात के रे बेटा? पर सबके कम से छियो, पर सबके कम से। ओ परसब के कम से? होगे। रे छौरा। की भेल गे? तोरा माइक परसौती होइ छौ की रे? ए बुढ़िया बोले, बाबू सुनो, कैसे तोरा माइक पर सब छियो के बुढ़िया? हाँ रे पोता। तोरा कोई नजर नहीं आबै छौ, हमरा माये नजर आबै छौ। हे रे बेटा, एक कान से हम काम सुने लगले 15 दिन से। और कम सुने से? कंडा जोर से बोली ने। मास्टर साहब, कटा आवाज कम रखो और जोर से बाजियो। हाँ। के दादी। हाँ हो बेटा। तोरा आरो हमरा मतो साथी। मुझे छौरा, तोरा लबका पानी भसा देबो अबरी। ना लपका पोरी में पूरा का पोनी फसा दिया। दादियो के यहाँ बात तोरा कहल मिले छै? तो बोले सके ना? अरे काम सुने छै, हम बोल गेली, अब की करी? आगे नहीं सो माइक नहीं सो नौनी के। हाँ। आ महल में से छोटी महारानी के। ओ महारानी जी के? नहीं तो तोरा नौनी जी के। हे रे नु, हम नहीं जा पाबे परसौती करे ले। आत्मा नहीं लगा। अभी तुरंते हम आयल छै परसौती करी बेटा भिठा से। मिठा सा? हाँ। ओ बाबू, जाओ तो यहाँ नहीं ला, जाओ कहीं तो नहीं ला। हाँ। तो हम करबो तोहर परसों। हप इने सुन ने बेटा। हाँ। अब परसौती करे ला हम छोड़ी दिले, विधा भए गेलिन। हाथ नहीं सधे जे बेटा। परसों ते करल छोड़ देबे, के करे हो तो बगा? अब नया नया पोर पुतहु वाले पुतहु सब करल जा छै रे बेटा। ना चारो परिवार बियाह कर देली। बाप रे, चारो बेटा के बियाह भए गेलै बेटा। काकर काकर पुतहु बसे छो? से तो नहीं जान छै की रे। हमरा पता नहीं रहो, नहीं जतियो घुमै ले। गिन। केना? अलारी मलारी झलारी वाली। अलारी मलारी झलारी वाले। क्या होलो? तीने गो पुरे छो, तीने गो। अलारी मलारी झलारी वाली। झलारी वाले। सबसे बेटा पुतहु छौ दुलारी, अजरपुर बुद्धू चक वाली। ओ अजरपुर बुद्धू चक वाले। बाप रे बाप, 4 लाख दान, 4 लाख ध्यान मारे छो बेटा। ओए कैमरा पैसा ली। अरे। हाँ, भेज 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 अजरपुर वाले। भेजे छियो। भेज। राहुल सेना। अब हे अजरपुर वाले। आज my के my. ओ बाबू, रास्ते में कुतवा लागलो कीड़ा? कुतवा नहीं लागलो? आ, आब आबो हे हे अजरपुर वाले, हमर दादी के पोती। ओए। कहू कहू, कुतवा लगलो छो? रे बेटा। आबो ने। आबै छियो रे। ना पिछवाड़ी में की करे छो? तोरे बाप से भेंट करे रे। अरे कुतवा कुतवा कुतवा। ए रे। कुतवा ना लागल? कुतवा लागे छौ ओकरा पर। ओ कुतवा लागबे करत टूटका। अरे, कुतवो खोजे छै। ओ कुतवा ना, टूटका कुतवा, टूटका। टूटेगा, अच्छा। ना।